उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहिन कि नक्सली मन सुरक्षा बल के नवा शिविर ले हो गे परेशान अउ ओकर सेती करत हावे हमला। एखर ले ओखर मन के हताशा पता चलत हावे। जंगल म तलाशी अभियान ला अउ तेज करे जाही। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह काली सुकमा जिला के टेकलगुड़म म होए मुठभेड़ ल दुर्भाग्यपूर्ण बनाए हे अउ नक्सली मन के कार्रवाई के निंदा करे हे। गृह मंत्री ह अपन बयान म किहिन कि सुरक्षा बल के जवान मन नवा-नवा जगह में जब से कैंप बनाए के प्रयास करत हे, तब से नक्सली मन बेचैन होकर के ओमन ऊपर हमला करत हे। कल के हमला भी अइसने ही प्रयास कहे जा सकत हे, लेकिन केंद्रीय सुरक्षा बल अउ राज्य पुलिस के डहार ले नवा क्षेत्र में शिविर लगाना जारी रही अउ नक्सली मन के समस्या ला हल करे बर ये प्रयास केंद्र सरकार के निर्देश के अनुसार ही करे जात हे। टेकलगुड़ा ऐसी जगह है जहाँ पर जाना दूभर होता था। पिछली बार की घटना आप सबको ध्यान है। ये जो स्थान है जगरगुंडा थाना क्षेत्र के अंतर्गत जिला सुकमा में, वहाँ पर हमारा कैंप लग रहा है। मैं आप सभी के माध्यम से ये जरूर कहना चाहता हूँ कि ये जवानों की बहुत बड़ी जीत है। वहाँ जाना मुश्किल होता है, वहाँ कैंप लगा है और कैंप कोई पुलिस का कैंप अब नहीं रह गया है, ये विकास का कैंप है, विकास का कैंप है। इस कैंप के पीछे बिजली, पानी, सड़क, राशन की दुकान, आंगनबाड़ी, प्राथमिक शालाएं, गैस का सिलेंडर, उज्ज्वला गैस के कनेक्शंस, ये सब कुछ पहुंचते हैं। और उसके बिना उस क्षेत्र में, उस पूरी जनता के लिए, पूरे क्षेत्र के लिए ये सारी सुविधाएं पहुंचाना असंभव है। तो ये जो कैंप है, ये विकास के कैंप है। जो कुछ हुआ है कल, उसमें हमारे जवान शहीद हुए हैं, उनके चरणों को छूकर नमन करता हूँ। और सरकार हर समय उनके परिवार के साथ होगी, राज्य की सरकार और केंद्र की सरकार। इसमें जो कुछ प्रावधान है, बहुत अच्छे प्रावधान हैं, वो सारे प्रावधान पूरे किए जाएंगे। परंतु कल की घटना का विषय ये है कि एक बड़ी जीत जवानों ने दर्ज की है। उस स्थान पर जहां कुछ भी जाना संभव नहीं था, वहां पर अब विकास का कैंप लगा। उनकर कहना रहिसे कि नक्सल प्रभावित क्षेत्र में प्रधानमंत्री सड़क योजना के तहत नवा सड़क के भी निर्माण करे जात हे। एखरे बर केंद्रीय सुरक्षा बल के शिविर उहां जमाना बहुत जरूरी हे, लेकिन नक्सली मन एखरे से बौखला के सुरक्षा बल के जवान मन ऊपर हमला करत हे। लेकिन अवइया दिन म ज्यादा सुरक्षा के इंतजाम के साथ न सिर्फ सड़क बनाए जाही, बल्कि नवा इलाका में शिविर भी लगाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।